हाँ, तो तसल्ली तो करया कर थोड़ी। रुक जा ना तू। ये के ले रहा है? ये भी खाण लाग्या के? अरे, बालकां खातर ल्याया था मैं। बालकां खातर ल्याया था तू। इतनी इतनी बालक खाया करे के? ये तसल्ली को ना काम दे, जब बहुत दामाद मारन लग जाए। ये रे पी लिया आज। तो बिक्री कोन्या हुई आज। अच्छा। बापू, हाँ। माँ तो क्यों स्यामी बोले है? डट जा रे। ठीक कह है। इन बालकां ने स्यामी बुलवाण लगी। बुढ़ापा में सर फोड़ेंगे ये। ओहो, तेरा ही फोड़ेंगे। मेरा भी गेल फोड़ेंगे, मेरा नहीं, तेरा भी गेल फोड़ेंगे। रोया ना करो। अरे ठीक सै, तुम कर लियो काम। लिस्ट बना के देणी पड़ेगी इब तने। हाँ, लिस्ट बनाओ जरा, चाह तो बनाई कोन जा, लिस्ट बनाओ ही तैं। आगी ना भाई, चाली बात है। चाह तने चाहिए तो डोली भी तू ठाए हांडेगा। तन तो किराए का टट्टू बना रखा सै, मैं गधे ढाल कमाऊं सूं रात दिन। बेटा, तो बाहर ना जाओ ना, सबने राम राम करया करो, ठीक? पढ़ाई करया करो, ठीक? किसी ने उल्टा सीधा नहीं बोल्या करे बेटा। किसी ने उल्टा बोला ना, तो भगवान कान काट लिया करे। सच्ची में? हाँ। बाबा, ये घणी सुना दी, कर ले राम राम। 20 रुपये दे दे। भूल गई तो एक काम करो, डॉक्टर को फोन कर दे। बैलेंस कोनी। सब तो मेरी बाहण की लारा की बात करण। मेरी बाहण का नाम मारेगी तू? और क्या करूं? मेरी बाहण बड़ी रखता तेरे। मन्ने फोन कर दी, बैलेंस कोनी। ले आंदा की भी सोचो के मत, दिखा के लिया आओ थोड़ा आगे। फिर मन्ने कही थी दिखा के ल्याण की। यो तो थारे पर सदा मर जांदा बेचारा। फिर मर जा, म्हारा मरा, थारे तो कोनी मरे। चौधर के फार्म तू भरा था। चौधर के फार्म क्यों था भाई? ये बूढ़ा आदमी मर जांदा तो क्यों? ओ हो हो, तने बड़ी मेर आवे है, थारे घरां ले जांदा। मैं क्यों ले जाऊं? और बात तो इसी कवे है। यो थारा कमाल का रेडू बना रखा तने। रात दिन कमाऊं गधे की ढाल। एक तो फालतू ना बोले। कहीं ना बोल्या करे, ठीक है? अच्छा, तेरी इतनी हिम्मत होगी, तने मेरे बुरा छाया। लगी मेरा। विष्णु रे। ठीक है, बुला कर। बहुत मिस्टर, शर्म आनी चाहिए तने। अरे लोगों में जिंदा मर गया रे यार। यो रात में मेरा खा दिया। मर जा। हाँ, कह दिया। चल एक बात कह के जाऊं, मेरी कदर उस दिन जानेगी जिस दिन ये छोरे तेरे धक्के मार के तेरे घर तै बाहर काढेंगे। उस दिन मेरी कदर जानेगी तू, कदर नहीं जानेगी तूने मेरी। कदे मुंह नहीं दिखाऊंगा तेरा मैं। सारी हाण पै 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 पै, बेरा ना कद पेंडा छूटेगा। मोटली भाभी, राम राम। और ये राम राम। आंदे तने मजाक सिवा कोई काम कोनी। एक बात बता। भाभी आगे लिए मजाक करे है और काकी ताई आगे लिए कौन करे है? हाँ, ठीक सै, बता। आग बाल रही है के? हाँ, इब्बे बाली है। और आग तो वा भीतर सुत्ती है। इब्बे गई मेरे सेती लड़के। भाभी, उसका तो मन्ने बेरा है, मन्ने तो हुक्का पीणा था, तड़के का पिया कोनी था। इब तने पूरा गाम में किते आग भी ना पाई है। मन्ने बेरा था भाभी बाले पागी चूल्हा में। बढ़िया है, ले जा, बणी कोनी है, बण जा फिर ले लिए। चल कोई ना, इन्हें 2-4 मिनट बतला ले। न्यू कहूं था, कल सूट ल्याई होगी, नई मोजी ल्याई होगी तू तो। सूट? हाँ। मैं? और? मन्ने कौन दुआवै था? मेरी ताई, तू, सारा कुणबा जा रहे थे थारा, वा मेरी छोटली भाभी भी जा रही थी। मैं तो किते ना जा रही थी, मैं तो घरां थी। आहो। आहो, के हुआ थी? देख, क्यों झूठ बोलण रही है? मन्ने आंधा बनाओगी के? इब तेरे तै झूठ बोल के मन्ने के मिल जाएगा? मन्ने कड़े लेके जावै है, लाडली तो उसकी वाइस है। मैं तो इनका काम करण आ रही हूँ, नौकरानी बना रखी मन्ने तो। या तो कहो थी, मेरी माँ कभी कहती, न्यू बोली, छोटली बहू तो काम बहुत घणा करे हमारा। देख तू, सवेरे उठ के लागू मैं और सराहवै उसने। के दिन आ रहे हैं। फिर कोई ना, मेरी माँ न्यू बोली, वे कर लेगी, किसे पे थोड़ा बणा, किसे पे घणा। इतना है, छोटली बहू तो मेरी आगा आगा सेवा करे है। ठीक सै भाभी, टेक लियो आएगा। इसा ना, बुढ़ी के भी जी में कोनी रोटी खाने चिमटा कोनी के? ये भीतर पड़ा होगा किते। ले तो इस लिकड़ा के लिए टेक लूंगा मैं। इस बुढ़ी की सलाह कोनी है रोटी खाण की। अच्छा। हाँ, या नू की नू रे, नू की नू करती रहे ना। हाँ। घणे दिन कोन डटेगी या। कौन है भाभी? ठीक सै तो भाभी है। अरे इसने देख, बुढ़ी ने मैं पूछूंगी। हाँ, कोई बात कोनी, मेरी ताई नहीं दुआगी लाई ना, तने मैं दुआ ल्याऊंगा सूट। चल बढ़िया मेरे। तू दुआ लिए। अरे भाई सै, मन्ने तो दुआ ल्यावेगा आपे। अरे भाई, भाई की जगह। जा तू ले जा तेरी आंख धर के। भाई भाई की जगह, देवर देवर की जगह, ठीक सै। हाँ, तू रहने दे। हाँ, आज ये बेशक है। हाँ, आज ये बेशक है। खुद के तो जुड़ते कोनी, मन्ने दुआवेगा स्याणा। इसने मन्ने पूछूं जाके। संतोष है। क्या तो चीखण लाग रही है, बोले। दिमाग का तो इस तरह रुक्का मारया है। हाँ, इस तरह रुक्का मारया, पूरा गाम ने सुण गया। अर तन्ने कोनी सुण्या, दो बोल मारने पड़े। तो संतोष ही सै के घर में, और भी होगी कोई, उसने रुक्का मार ले। बड्डी तो तू सै घर में। बड्डी है, मन्ने खा ल्यो। बड्डी तू है घर में। हे वे, वा के न्यू पूजा करण खातर ले रखी है के घरां? चा बनाने की कहूँ सूं, और किमे ना कहूँ मैं। अब चा बना ले एक कोपड़ा मेरी खातर। तेरे, तेरी उस बहू के हाड़ भांगे हो रहे हैं, बना के पी ले। चा बना दे। तन्ने क्यां कै लगाऊंगी, चा बना के पी लूं तो? सवेरे उठ के लागू हूँ, करो के हो तम दोनों सासू बहू, बताइए मन्ने। मेरी बाट देखेगी तू करण की बे? करना तो पड़ेगा, मैं थारा नौकर लाग रही हूँ। उसने तो नू रखा है तै उठाई, और मन्ने नू कह काम कर ले, क्यों? ए, मन्ने तो दोनों एक सी, चाय घूंट बना के दे दे, न्यू कहूँ सूं। एक सी रखा ने तो मेरी जगह उसने रुक्का मार ले, अबे चा बना दे। ए बड्डी तू सै, ज्यां तै मैं तो छोरे नै बड़ना ना रुक्का मारया सै ताए। और तो की भाई, भाई ले, पुरो गिरो छोटड़ी बहू माथे पड़ो, वा बात तमने कर राखी है। सारे वो करके बात मन्ने कह दे, तू सै बड्डी। चा बनाओगी कोनी? कोनी बनती मेरे तो, वा तेरी लाडली उसते बनवा ले। फिर इतनी सामी नहीं बोल्या करे। तो मन्ने कहवे क्यां तै है, तन्ने बेरा है जदे। काम की तो कह्या ए जागा, ब्याह के ल्या रखी है। अच्छा। और? तो नू कोनी कह रखी थी, सवेरे उठ के थारे नू पोचे पाचे करती रहूं मैं। उसते करवा ले, करवाना है तो। मन्ने ना कह देगी आज के बाद में चा बना दे। पोचा तो बेटी ऊं लाग जाएगा, जिब थम न्यू कलेश करोगी ना दोनों जणी, वा कहूगी उसने कर ले, वा कहूगी उसने कह दे काम करण की, तो पोचा तो ढूंढ में आपे लाग जाएगा। काम तो सारे तेरे ही हैं, तै मन्ने मन्ने कहवै, उसने कोनी कहंदी, मन्ने कोई मतलब कोनी, पोचा लाग जाएगा, के लाग जाएगा। जब तन्ने इस बात का ज्ञान सै, अर के तम नू करोगे तो पोचा तो लाग ही जाएगा, तो कहवे क्यां खातर है? मेरी हिम्मत कोनी माथा मारण की, चाय घूंट बना के देंदी हो दे दे, ना मेरे सामी बोलण की जरूरत कोनी। ठीक सै, बना के पी लिए, नहीं तो उस तेरी लाडो ने कह दे बना देगी। आते ही छोरे सामी कोनी बोले। आए, मेरी बात सुन, तू हमने के बीच में ले रही है? बीच में लेण की कौन सी बात है? बना दे, तै आगे पाछे होया करा है। तो मैं तो बना दूंगी, लड़न की क्या बात है इसमें? तू आगे इसी सर पर चढ़ गई। मेरे तै ना कहण की जरूरत कोनी है, जानू हूँ मैं किसी की भली है तू भी, ठीक सै? इसने चा बना के दे दे। अच्छा, चा बना के दे दे, तू इसका सर पर बैठन लाग रही, हम चा बना के दे दे, तू बना के दे देती इतनी बार की, तो लड़न लाग रही। सवेरे उठ के 5 बजे लागू हूँ, करे के है, 8 बजे तो तू सुती सुती उठे है। इन्हें भी बेरा है, उन्हें भी बेरा है, कौन काम करे, कौन ना करता। ए, थम सारा सींग फंसा ल्यो, चा मैं बना लूंगी। ए मेरी मायो, चा मैं बना लूंगी। ना, तेरी लाडली बना रखी है इसने, पी ले इसका हाथ का गड्ढा। बेरा लागे तन्ने। सारी हाण लड़न के मूड में बैठी रहेगी। ये बुड्ढी भी इसे जोगी है, पिए कोनी फेर गड्ढा इसके हाथ का। अर आज इसने घर ना आण दे, इसने बूझूंगी, तू इसे का है और माँ का है, जो इसने तो या रखा है हाथां पे, अर अपन नू कर रखा है। बड़न दे इसने घर ने, सवेरे निकला ही हो। कित गई? कित जाना था? किधर है? आ जाओ। बस ये सो लगी तो गए रे, मैं दर्द हुई ना। अच्छा। किधर गए हो? अरे कित के, अपने पड़ोस में बुढ़ी बीमार थी, उसका बेरा पाट के आया हूँ। हाँ, बुढ़िया ने देखता रहिए, उनने संभालिए, घर आली ना देखिए, कदे ना संभालिए उसने। तो तेरा के देखना, बता, पड़ी पड़ी है अपने, खूब माल खान लग रही। हाँ, माल खान लग रही। नू बताओ, थारी माँ ने समझाया कोन जांदा? क्या हो गया? के कहना तेरे तै? कहना के है, सारी हाण नौकरां की ढाल मैं ही काम लगी रहूं, उ छोटनी तो किमे कहंदी कोनी। यो है, यो माल तो रस हो गया। ना बुढ़ी आप काम कर दी, जे किमे थोड़ा बहुत काम कर ले तो के हाड़ भांगा हुआ है उसका? तो माँ ने कह दिया कर, तू भी इस पे भी काम करवा ले, मैं के एकली सूं। मैं कहूँ हूँ ना तो नू कह है, चर चर करा है, सामी बोला है मारे। कल ने बुरी मन्ने बतावेंगे, नू कहेंगे, या सुहांदी कोनी बुढ़ी इसने। तो तेरे के लिए काम मैं करवाऊँ इब, के कहेंगे? मैं नू तो कोन कहंदी तम ही करवाओ, कह तो सको हो, माँ है थारी। नू कहते भाई माँ उसने भी कहते थोड़ा बहुत काम कर ले। सवेरे उठूं 5 बजे, पशुआं वाला भी करूँ हूँ, सारा घर का भी करूँ, बाहर का भी, फेर नू कहा ताई कर। क्यों भाई, मैं नौकर लाग रही हूँ? इब के बतावां, तेरा सासू बहू का तो थारा के रासा हो रहा है, किसे टेम बड़ ले घर में, ओए तू तू मैं मैं। मन्ने कोई तू तू मैं मैं कोन करी है, और आगे जे अगर नहीं मानेंगे तो फिर होवेगी, फिर नू ना कहियो यो के करया तन्ने। ठीक सै, मैं करूँ माँ तै बात, ठीक सै? मन्ने कोनी बेरा, ताऊ सुधी ढाल बात कर लियो, मैं नहीं उठूंगी सवेरे काम खातर। अरे मैं रे है बावली, तू क्यों टेंशन ले रही है? बस ले रखी है। ठीक सै, भड़क ना लेवे। ले रखी है भड़क। माँ तै बात करूँ हूँ, खा पी मौज ले। माड़ी हो जाएगी, मुश्किल ही पाली है तू। ठीक सै, बेरा लागेगा दोनों ने, सासू बहुआं ने, सारी हाण तू कर ले, तू कर ले काम, क्यों? बापे देख लेगा। ठीक सै, अच्छा नहीं लड़ाई हुई है बीच में। ए बेटी। हाँ माँ। और घणा ही काम पड़्या सै, वो करेले ल्याई थी कल तोड़ के, और वो काट दे, वा तो आवे ही कोनी, के बेरा क्यां में बड़ी रह सै। ए माँ, कोई ना, वे भी काट दूंगी मैं, सब किमे कर दूंगी मैं, तू क्यों खामखा की इतनी टेंशन ले रही है? एकली ने अरे के, सबके बस की थोड़ी है सेवा करनी भी। ठीक। बहू का भी आगली का जिसा कर रही है, करण दे, हमने के है। ठीक है। बना दूंगी मैं रोटी भी, सब्जी तेरी बना दूंगी। न्यू बाई बुई कोनी, उन तो करेले तो खेत के करेले। किमे और बनाना हो तो मैं बता दे। ना, बस करेले बना ले, अपना खा लेंगे। माँ। हाँ भाई विष्णु। आया। क्यूकर लेट रही है, सुन कोनी गए? अरे खेत में बगी काल, थक गई भाई। किसके खेत में गई थी? अरे खेत में किसके जाऊं थी, पड़ोसन जा थी लुगाई खेतां में करेले तोड़न, मैं भी चली गई। करेले तोड़न चली गई, हांडे चुगली कर दी तू। चुगली किसकी कर दी मन्ने? और के? बता फिर, तू खेत में तेरा के काम है जान का? करेले तोड़ के ले आई सूं। करेले बेचने आड़े आंदा कोनी? तन्ने आड़े किमे सब्जी आला कोनी मिलता के? फिर सारा दिन आड़े पड़ी पड़ी हांड आई सात पलक। हांड आई सात पलक। फिर चुगली मैं किसकी करूं हूँ? म्हारली करे चुगली, और तू किसकी करे है? ओहो, तेरे ही बहू से भाई चुगली करन, और तो। मेरे बहू है। देख ले बेटी। के बताऊं माँ मैं? के देख ले, देख ले बेटी। किसे की चुगली ना करे थी, हम तो नुए बैठे बतलावे थे। हाँ, ते बैठिए, बैठिए रहे, काम का हाथ ना लगाइए। थारा सारा काम वाए कर देगी। ईब आई थी या तो। ईब आई थी। पा दाब बनाई थी मैं, मैं कहा पहला पा दाब दूंगी, फिर बना दूंगी। ठीक से भाई, मैं भूंडी लागण लगी रे तन्ने। भूंडी की बात कोनी। और? फिर वा एकली है के, तू नासां बांगड़ दे रही है। इब यो कर, वो कर, या भी आ रही होगी तेरे एक बहू। मने तो दोनों एक सी है बेटा। दोनों एक सी तन्ने लागदी तो कोनी। बेटा, कहना के चाहवे है? कहना के चाहवे है के? तन्ने उसे क्यों फांसी लगा रखी है? इब यो कर, इब वो कर। न्यू बता। काम की तो कहा है जाओगा बहू आते ही। तो बहू तेरे दो आ री है, एकली वा कोनी, इसते भी कह सके है। मैं इसते ही न्यू कहना थी, तू सब्जी बना ले बेबे, वा के काम लाग रही से। तेरा फर्क आ गया बेटा। ना माँ, फर्क है तेरे, तेरी सारी गलत बात है। राकेश कदे न्यू कोनी कहो, आपकी बहू खातर मेरी बहू ने काम की ना कवर, तू दो तीन बारी सुन लिया। हाँ, हाथ्यां पर राखू उसकी बहू ने तू। अरे मेरे हाथ्यां पे चौतरा चिन रखे बेटा। चौतरा चिन रखे है। या लागे तन्ने बेटी और वा लागे दुश्मन। मने दोनों एक सी लागे है। रहन दे माँ, क्यों बेकार में वो फंड करे मेरा आगे, ठीक है? अच्छा, मैं फंड करूँ हूँ? उसने काख में बोची रखे है, हैं? आ जान दे सर राकेश ने भाई। आन दे राकेश ने, वो के लाट साहब लाई रहे। बेरा तू न्यारे टिकवाओगी भांडे म्हारे। तेरा सुहाण कोनी। या ही मन में तेरे न्यारे भांडे टिकवाओगी। हाँ, मन में है, तेरे मन में है। भाई। आन दे राकेश ने, कर न्यारी मैं हो जाऊंगी थारे तो सारा ते। रहन दे ना माँ, क्यों कह है तू खामखा की? हाँ, मन्ने कदे ओछी लंबी कही है कोनी, इसकी कही इनको तेरी कही। मत ना कहे माँ, के मना होता। फिर ये तो ऊँ ताता हुंदा हांडे है। फिर के जरूरत पड़ रही है माँ तन्ने भी कहने की? मत कह, किसे मत कह तू। मैं रही ना काम करने, मैं सारा काम कर दूंगी, मैं तेरे पा भी दाब दूंगी, मैं तेरा काम भी कर दूंगी, तन्ने रोटी राटी भी घाल के दे दूंगी। के जरूरत पड़ रही होगी तन्ने माँ? किसे ने कोनी कहूँ काम की, मेरे पे बने तो मैं कर लूंगी, टाल कर दूं। ए, मैं आप कर लूंगी, तू खामखा की फालतू की टेंशन मत ना लेवे, फिर तेरा बीपी लो हो जाएगा। के बेरा किसका सिखाया हांडे से, वाए सिखावे है, और के भीतर वा और क्या हाथ बैठी शीशा आगे। ठीक से, जा कर ले काम। सिखाण दे माँ, कितने एक दिन सिखाओगी? ओहो। सो गया था के? ना, तेरी बाट देखूं था। बाकी तू भी सारा दिन लगी रहे माँ की सेवा में। के आग सेवा करूँ मैं? और इस तै फालतू के सेवा करेगी तू, हैं? सारा दिन लगी रहे, कदे माँ ने चाह प्याओ है, कदे रोटी खुआओ है, और भाभी, भाभी तो संभाल दी। तो सारी छोड़, सेवा की तो तन्ने मैं आप बता दूंगी, मैं क्यों करती हांडू इसके आगे पाछे। पहले तू न्यू बता, ये किमे बैंक बुंक में कापी कुपी खुल रही है के? माँ की? हाँ। भाई, मन्ने तो कोनी बेरा। बेरा ना, बात करण लाग रही थी, किसी का फोन आ रहा था, उस तै बतलावै थी, पैसे पासे हैं, इब महीना में इसकी कापी पूरी हो जाएगी, वहाँ बैंक में रुपये आ जाएंगे घणे। अच्छा। ते उसकी बात कर रही थी, बोली कढ़वाऊंगी। मैं तो जाए मारी सेवा करती हांडू इसकी, माँ कदे उते ना दे दे। सारे म्हारे धोरै आ जाएंगे, मैं सेवा करूंगी ना, वो धोरै के करेगी वा देगा भी? मैं करूंगी तो मेरे ते देवेगी। तो एक काम करना पड़ेगा। के? न्यू तो देख माँ मानने कोनी की, दोनों देगी आधे आधे, या फिर आपके धोरै रखेगी। आधे आधे तो करवाने कोन्या ने। कोनी करवाने ने, तो तू माँ ने पटाई रख, और मैं बुढ़ ने चढ़ा चढ़ा के, चढ़ा चढ़ा के, और करवा दूंगा काम। इनकी लड़ाई करवा दे आपस में। माँ गेल्या करवा दूंगा। और जब कहते हैं लड़ाई मचेगी तो भाई बात है, सारी चीज म्हारे हाथ में आनी है। बाकी तेरा मन माने है के? आपां यो काम कर द्यां भाई, आधे। मन का के मानना, पीसे किसने भुंडे लागे हैं, सबने बढ़िया लागे हैं, तो मन्ने भी लागे हैं। तो इब के करना चाहिए? इनकी लड़ाई करवाना क्यों करे? अपने भाई ने चढ़ा, कहवे कि मैं माँ तै, इनकी आपस में भिड़वा दे, बात या है, ठीक? और मैं चालूं काम देख लूं, बूढ़ड़ी के कर दी। तो सूती चालबाज हो गई तू भी, हैं? बताऊं मैं। विष्णु। हाँ भाई। बैठ भाई। क्या था? भाई, मैं होऊंगा न्यारा। माँ तै बूझी है? माँ तै के पूछनी सै? तो? तेरे तै पूछनी पड़ेगी, न्यारा तो मैं तेरे तै होऊंगा भाई। सीधी बात है भाई, आपां होवांगे बुड्ढा न्यारा। भाई, न्यारा तू कोनी हो, न्यारा मैं होऊंगा भाई। मैं तेरे तै न्यारा होऊंगा, ठीक है? भाई बात सै। कोई बात कोनी, तो एक काम कर लियो भाई, न्यारा चाहे तू हो चाहे मैं, न्यारा तो न्यारा है। एक काम कर ले फिर तू। बोल। मान रखा तू। मेरी बात सुन ले, छोटा तू है, मान रखेगा तू, मैं कोनी रखूं मान। मेरे सिम री है यार। मेरे सिम री है यार। बता, तो छोटा रखो, छोटा आपकी मान रहे हो, मैं रखे ने देख दिया वहां, या बात तो यारी बात चलती आई है, छोटा रखेगा। तो गाम का मौजूद कोनी। फिर मौजूद हूँ तो। करड़ा काम हो गया भाई। सब की मेरे पल्ले कर दिया, तू तो मानो तू रखेगा, वो नू तू करेगा, तै भी किमें करेगा। आपां ने एक तै लेके लाख ती कह दी है, मान रखेगा तू, मैं नहीं रखूंगा 1% भी, ठीक है? तू भी नहीं रखे तो मैं कढ़ाई हांडो, अपना कोई बात नहीं। या के यार, या ना। अरे मैं चाहूँ इतनू था कि मान मैं रखूं। बावला। किस चिंता में पड़ी माँ? ना किमे नी बेटा, न्यूए बैठी थी। न्यू कहूँ था माँ, मन्ने किमे पीसां की जरूरत थी। पीसां की जरूरत थी? हाँ, किमे काम था मन्ने, मखा ले एक बार माँ तै पूछ लें पीसां की। फिर किसे को उधारे लिया? उधारे तो मखा एक बार पूछ लें माँ तै, फिर उधारे तो लेने पड़ेंगे। मेरे ते के पूछना, लियावेगा तो लियावेगा भाई। उनकी बात कर रही थी माँ, तू वे पीसे पासा के दिन फोन का, हाँ, जिक्र के बात चाल रही थी थारी। अब वे पीसे पासे बैंक में तो कढ़वाने हैं, महीना क लागेगा। हाँ, वे वो कौन से रुपये थे? हाँ। अच्छा, मेरे धोरे पीसे मांगोगे तम? तो और माँ थारे पे मांगे हैं पीसे तो। सुनो के? उरे आओ। के हो गया, के पा गया? आवाज मत करो, देखो। सारा खेल यो पीसां का था, जद वो आगे पाछे होया रहा करदी गुड्डी के। अच्छा, उस दिन मैं गया ना, पां दबण लग रही थी, मन्ने के बेरा था। हाँ, चल, देख, देखांगे। वो तो तेरी मौसी का फोन आ रहा था, जिद वो कहती बोल्या, मेरी एफडी पूरी होगी, पीसे कढ़वाने हैं। अच्छा। मेरे धोरे कड़े ते रुपये आवें थे भाई। उन पीसां का था सारा मैटर यो है, जद आगे पाछे होया रहा करदी। मेरे धोरे तो चौन्नी पीसे पासा कुछ ना था, वो तो इन्ने जरूरत पड़गी पीसां की, चाहे हमारे हम तो मैं तो पूछूं था, मैं तो बात सुनी थी। रहण दे, दे दे वहाँ पीसे। घणे तो पक्ष मेरे धोरे रुपये कड़े ते आवें थे। क्यां के आवें थे रुपये? म्हारे गेल तो ये काम करण लगी माई तू। क्या करे? अच्छा। मन्ने तो कोई बेरा भी कोनी किस बात का पीसे पासे आला। जदे मैं न्यू कहूँ, माँ के आगे पाछे कुकर होई रहे या। वो तो सेवा तो ले, सेवा अलग चीज है, पीसे ठीक सै, तो इब कर लिए ना सेवा। अच्छा, इसने सेवा कोनी करी, सारा घर का काम करया करदी, या क्या करया करदी? आप रहण दियो जी, मैं कहण लग रही, इब सेवा कर लेंगे ना ये सारे पीसां आला तो ये कर रुक जाओ, सोच के सै थारी? म्हारी तो किमे सोच कोनी माँ, बस हम तो तो मेरे धोरे पीसे कोनी भाई, कदे न्यू सोचा अब पीसां खातर सेवा करे है। तो वे पीसे कड़े गए बाबू वाले? बाबू अच्छे रुपये कमाया करता, घर का खर्चा चाल्या करता, थारी पढ़ाई पे लाग गए। इसा घरां वो रुपये कितने के लिया करता? 200-250 रुपये। बाबू ने थोड़े कमाए हैं पीसे, सारी उम्र कमाए, सारा गाम कहण लग रहा। सारा गाम कहण लग रहा, सारा गाम ने मेरा घरां खर्चा के था? के खर्चा था? अच्छा, घरां खर्चा किमे कोनी, मोल का दूध, मोल की चीनी, मोल की पत्ती, मोल के दाने। पूछ लो बात, जो असल बात है। देख लिया नहीं बे, बात बात पर रपिए रपिए। मेरी बेटी मेरी सेवा करे सै, अर वा नू या नू ही देख ले। तो बेटा तू भी सुन ले, बेटा तू भी सुन ले संतोष, और राकेश तू भी सुन ले भाई, तू भी सुन ले। मेरे धोरे चवन्नी कोनी एक भी, मन्ने तो कमाया ना तेरा बाबू, इतना ही घर में खर्चा ला दिया भाई। यो ढूंढ आड़े की आड़े रख रख्या सै, कर्जा कोनी छोड़ के गया था वो एक। चवन्नी भी। माँ, बात सुन ले, चवन्नी तेरे पे कोनी ना? ना, मेरे पे कोनी भाई। तो भाई, अपणे पे जगह कोनी तेरे खातर, सीधी बात सै। फिर बोलिए। अपणे पे जगह कोनी। सही कह है ना, ले ले पीसे, तै भी करवा ले जगह सेवा इब। अरे तू कौन जगह देणी है? मैं मेरे घर बैठी सूं। कौन सा घर है तेरा? राकेश, एक बात बताऊं के, या सही सी बुड्ढी, मैं क्या कर दी जब तो तमने मेरी मानी कोनी। ना। क्या जोगी कोनी या, कदे तो थारा गत में वो कर दिया, थारी बन गई। सही कह बे, म्हारी भी न्यू लड़ाई मचवाई आधी बार। तो मैं कहण लग रहा, हमने क्या बेरा था? तेरा घर कौन सा है, बता। मेरा यो है, मैं ब्याही आई थी भाई इसमें। फिर ब्याही आई थी तो ये भी आ रही है। ये हम हैं। तो मैं कर जाऊं? राजपाट। बोल, हमने बेरा है, जड़ै रपिये दिए उड़ै जा, ठीक सै। रुपये किसने देऊं थी मैं? हमने बेरा, म्हारे तै पूछे है। रुपये तो दिया है, बेरा मैं कोन जाऊं किते भी। के बात? आपके पीहर पहुंचा दिए होंगे पीसे। हाँ। उनके ससुरा के है, नंगे हैं वे, उनके के था? ठीक बोल। कोठी बना रहे हैं वे, इब। बेटा, जो मुंह तै ये बाणी काढ़े ना, ये अच्छी कोनी। के? राकेश, घणी माथा मारण की जरूरत कोनी है। दोनों जाओ, छोड़ आओ इसने बाहर, आपां कोनी। अरे छोड़ आओ वे। अर तै ना, घर में भीड़ हो रही है। ये बारे म्हारे पे हो कोनी, थारे पे होंदा, थम कर लो भाई। आपां तो राखदे कोनी भाई, आपां तो जा भाई, बात सुन ले भाई, जा यार। पक्ष तो ली है थारी, इब मैं कुकर राख लूं। जा यार, रहेगी ना भाभी, बात सुन लो, जा रहेगी तो आपां तो दीवार खांच लेंगे अपणे कानी, आपां ना इसकी शक्ल कोनी देखना चाहते। मेरी बात सुन ले, मैंने तेरे पे पहले दी थी, मैं मान नहीं रखूंगा। जब तो राखनी पड़ेगी ना, तो बस अपना काढ दो। अरे न्यू करो, हम क्या करेंगे इस कार्ड है? मैं क्या करूं? अरे मेरा लाडला बेटा, मैंने तो पहले ही कह दी थी। क्या का लाडला? तू कौन लाडला? मैं पहले ही कह दी थी, मैं मान नहीं रखूंगा। मैंने तो पहला ही कांटा मार दिया था। तन्ने कांटा मार दिया पहला, मन्ने ही मार दिया। कर दिया। मन्ने ही मार दिया कांटा। इब रोण राण तै किमे कोनी होंदा। देखो के कमी छोड़ियो, मेरे तो कोनी बनदी रोटी। बुढ़ापा खातर किमे राखना चाहिए माणस ने। पकड़े, पकड़े इसने, छोड़ियो। अपना छोड़ा, मारो। अरे, हमें थोड़ी बहुत शर्म से। जाऊंगे ने आगे खड़ी पावे। खड़ी हो। आ तो माटी डाल। थोड़ी शर्म से, शर्म हो तो आप चली जा उठ के। क्यों चली जाऊं मैं, मेरे घर में तो नहीं बता। क्या का घर सै तेरा, बावली हो रही? न्यू जाणो तो इतने दिन बाट ना देखे। पहले ना जावे। पहला तो है ना, तन्ने बाबू कोनी टिकण दिया घर में, हैं? अर किम्मे ले रही कोनी, पुचा दिया, खड़ी हो ले तै। अरे बाबू, लग गई तकलीफ थारे भी। मेरे तो लाग रही है यार। क्या देखो, क्या कौन, कौन आप इसी बात में बात काढ रहे हैं। मेरी बात सुन, अपना फैसला करो साइड में। आगे बुढ़ापा भी मुश्किल बनेगी, अब बीमार भी होगी। कौन इसके थूक उठा उठा गेरै गावड़े? ठाई ना, खड़ी हो ले। मैं नहीं, लगाया हाथ इसके। खड़ी हो। क्यों कौन जा? आगे ना ले। जा। आगे ना। ये नहीं करांगे कितना? छोड़ दो, बकवास मत मारो की गल्ला तुम। छोड़ दे, छोड़ दे। अरे, अपना आप चली जाइए, जा। मेरी बात सुन माँ, देख, बार बार मैं धक्के मरवाऊँ ना म्हारे पे, ठीक सै? बेटा, मैं दो रोटी खा लूं। ये दो रोटी तो कोनी म्हारे पे तेरे खातर। बेटा, मन्ने पाप पड़ने की जरूरत है कोनी। घर तो ना काट बेटा। तू चल अड़े तै। अर माँ बात सुन ले, बार बार मैं धक्के ना मरवा, तेरा हाथ जोड़ूं, तू चली जा अड़े तै। कोनी जगह म्हारे घर में तेरे खातर। वहीं आ जाए। किसका बापू एक बात कह गया था, मरदा मरदा, एक तन्ने ये घर तै काटेंगे, एक दिन आज बात साची होगी। जे वो जिंदा होंदा तो मेरे के न्यू धक्के लागे। मैं की जाऊं इब? राकेश का बाबू, मन्ने भी बुला ले तू। मैं क्या करूंगी आने के लिए? मन्ने तो रोटी कोनी आज। मेरे तो पैर न जगह कोनी। की जाऊंगी? मन्ने भी तेरे की ढाल मरना पड़ेगा, राकेश के बापू। सारे दर्शकां नै विजय राज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ तै राम राम भाई। स्टोरी तो आपने देख ली। स्टोरी में म्हारी माँ हमने घर तै काढ दी, और घर तै काढण का कारण म्हारी माँ ए बताऊंगी। ये तो सारयां ने देख लिया कि जो लुगाई आपका आदमी की कदर नहीं करे, उसका बुढ़ापा में यो हाल होया करे। अपने बालकां ने लाड करो, पढ़ाओ लिखाओ, फिर इतने ओवर भी नहीं करो कि एक दिन वो बालक बाप पे भी हाथ ठा दे अर माँ पे भी हाथ ठा दे। और घणा पीस्यां का लालच अच्छा कोनी हुंदा, क्योंकि हर माँ बाप अपणी औलाद खातर सब कुछ करे। और वा औलाद नै न्यू सोचनी चाहिए कि 25 साल तक माँ बाप अपणी औलाद नै एकला नहीं छोड़दी कदे भी, 25 साल तक। और 25 साल तै आगे औलाद की जिम्मेदारी हो है, वो अपणे माँ बाप नै अकेला छोड़े है या उसका साथ देवे है। म्हारा इतना ही कहना है। तो भाई, नू कहा करें, औरत नै ना आपका धणी भगवान मानना चाहिए। सुण्या है, अगर भगवान के लायक सै तो, नहीं तो नू कोनी के सारे भगवान हो हैं, इसा भी कोनी होंदा, शैतान भी हो हैं। तो कुछ बोलोगे के? हैं? तो भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी।